अरे हो, निशा कुर्सी ले हमन, ए दे। ए दे ना ले तू, ए दे। ये देखो, बैट बॉल। जय सतनाम संगवारी हो, लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हव? सब बने बने हव ना? हम भी मन बने हन संगवारी हो। अउ हमन जात हन आज भागवत सुने ला, काबर आज लास्ट हरे। त चढ़ाए जात हन संगवारी हो नारियल वगैरह। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। ए दे देखो, अतना हमर पारा के मन जात हन, ए दे काकी साथ में देखो। हमर माँ जात हन संगवारी हो, देखे आज लास्ट हरे, लास्ट दिन हरे। त आज, अब आज भंडारा घलोक हे, खाए बर आहू, निमंत्रण हे आपो मन ला। नारियल वगैरह धरे हे चढ़ाए बर। हमर माँ झिल्ली में धरे हवे, थाली में धरे हे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दो चैनल ला मोर। भागवत सुन के आ गे हन मेहा, हुमन होत रहिस ततना समय आहूँ संगवारी, त पापा ह फोन लगाइस हवे त कहाँ जाहूँ बोलिस हे त आज लास्ट रहिस हे अउ चढ़ाया नारियल वगैरह चढ़ा हन हमन ह। अउ हुमन होत रहिस ना ततना समय आहूँ मेहा, वहाँ से आहन तहन एकर पापा ह कहाँ गे रहिस हवे, वहाँ से अइसन हमन अर्जुंदा गे रहिन संगवारी। त हमन बर का का ले हन तेल दिखात हूँ आप मन ला। ए गे रहिन घर संसार। अउ मोर माँ मन आहे त ओकर मन बर साड़ी ले गे रहिन संगवारी। ए दिखा ली सु तोर कुर्सी ला, ए देखो संगवारी हो, निशा कुर्सी ले हमन, ए दे। ए दे ना ले सु, ए दे। ये देखो, बैट बॉल। बैट बॉल ले हन संगवारी हो, अउ अभी जाबो हमन ह भंडारा में खाना खाए ला। भागवत के होइस तेकर प्रसाद खाए जाबो संगवारी हो, माँ मन आही तहाँ। अउ हमनी बर बैट ले हन अउ दो ठो बाल्टी ले हन, बैट बॉल ले हन हमनी बर, अउ दो ठो बाल्टी ले हन, अउ एक ठन फोटो ले हन संगवारी हो बाबा जी के, अउ का ले हन, त यही सब चीज ले हन संगवारी हो। मैं वहाँ, मैं हा वीडियो नहीं बना हूँ वहाँ, आके घर में बनाहूँ करके। अउ अभी हो गए हे रात 6:30 बज गे हेवे, मतलब 6 बजत हवे अइसे लगत मोला, देखे नहीं हूँ। 6 बज के 3 मिनट हो गए हे संगवारी हो। कोने नहीं हे, ओ त अभीचे गिस उही रहन जा कोई सब, हाँ, उंचे गिस जा, बता जल्दी जा, कोई संगवारी मिलही जाहूँ कहात रहिस। जा रेंगे रहा। खाना खाए बर बुला ला है हनी के पापा ला, संग में जाबो करके। त चलो, ए टूरी वैसने बल्ले हम देखो संगवारी हो, ये तो देखो। अमर पेड़ वाला देखो। हाँ, भुइयां में घिसावत हव तो ये देखो। अब मैं मारूं तो देखो। ये देखो संगवारी, त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू कंटिन्यू, भंडारा खाए जाबो। अउ नहीं, आज रामधुनी भी होही कहाथे, अगर देखे ल चल दूहूँ त आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो, अगर देखे ल जाबो त। अउ त चलो ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। अभी हमन जाथन बर्थडे मनाए संगवारी हो, हनी के दोस्त घर। हनी के दोस्त के बर्थडे हरे आज जयस के, त हमन माँ मन ला भी कहे आहू कहिके, त हमन जाथन भंडारा खा के आगे संगवारी हो। उनका घर जाके आप मन ला दिखाबो जयस के बर्थडे होही त। जयस के बर्थडे मनाथन संगवारी हो, ये दे देखो। अब जयस थोड़ा सा भी खुश नहीं है। अच्छा। पकड़ तो दियो। वाह। बर्थडे के नाश्ता मिलत हे संगवारी हो, देखो ये दे गुलाब जामुन हे, अउ का हे अगम? घर में बना हस का? घर में बना हे, एकदम अच्छा दिखत हे। गुलाब जामुन हे। हाँ, तहूँ ल दिही लिसु, तहूँ ल दिही। मस्त बना हे गमलू हा। दे दे तो सब।